मंत्रपुष्पांजली. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन तेहनाकं महिमानः सचितं यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिनो नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं सम्मतपर्यायस्यात् सार्वभौमः सार्वायुष आन्ता दापरार्धात् पृथिव्य समुद्रपर्यताय एकराळिति तदप्येष श्लोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्य वसनगृहे आवीक्षितस्य कामप्रेरैर्विश्वे देवाः सभासद इति एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. शुभं भवतु.